स्टूडियो लुधियाना। केतना जिला के बबी ओइलू अखड़ के चलो तारू काहे बोल देहिया रगड़ के। केतना जिला के बबी ओइलू अखड़ के चलो तारू काहे बोल देहिया रगड़ के। जवन खोज तारू उहे माजा पैबू हो। हई झूला के जे खोली के देखबू हो त गोदी में चिन्हासी लेके जइबू हो। हई झूला के जे खोली के देखबू हो त गोदी में चिन्हासी लेके जइबू हो। धली ही पाजाई सटे जवे पे चढ़ के छोड़ दी ही रानी जवानी पूरा चढ़ के। धली ही पाजाई सटे जवा पे चढ़ के छोड़ दी ही रानी जवानी पूरा चढ़ के। तो बोलो कहाँ कहाँ बिजली गिरइबू हो। हई झूला के जे खोली के देखबू हो त गोदी में चिन्हासी लेके जइबू हो। हई झूला के जे खोली के देखबू हो त गोदी में चिन्हासी लेके जइबू हो। पारे कमर हिलावना भाग तूफान के तोहरा पर टिकल बा नजर पासवान के। पारे कमर हिलावना भाग तूफान के तोहरा पर टिकल बा नजर पासवान के। तो अरुणावा के जदि तू चिखइबू हो त गोदी में चिन्हासी लेके जइबू हो। त गोलुआ के जदि तू चिखइबू हो त गोदी में चिन्हासी लेके जइबू हो। रिकॉर्डिंग बाय स्वर स्टूडियो लुधियाना।